पिछले वीडियो में हम लोग मंजर भाग 2 का 19वां अध्याय रामरेखा धाम को डिटेल वाइज समझे और माइंड मैप से रिवाइज किया। आज इस वीडियो में हम लोग उससे संबंधित एमसीक्यू सॉल्व करने वाले हैं। लगभग 30 प्रश्न आपको इस चैप्टर में देखने को मिलेगा। अभी इस वीडियो सीरीज में हम जितना भी प्रश्न आपको बताया है उस सारा प्रश्न का जो पीडीएफ है हमारे ऐप में आपको मिल जाएगा। झारखंड कोचिंग क्लासेस करके आप सर्च कीजिएगा प्ले स्टोर में, तो वहाँ पे आपको झारखंड कोचिंग क्लासेस का लोगो दिखेगा और वहाँ पे आप उसको डाउनलोड कर सकते हैं। या टेलीग्राम में भी आप जाके वहाँ पे लिंक दिया गया है तो वहाँ से आप डाउनलोड कर सकते हैं। ये सारा पीडीएफ जो है क्वेश्चन का वो आपको माइंड मैप वाला एक सेक्शन बना हुआ है, वहाँ आप जाके देखिएगा, फ्री पीडीएफ के रूप में ये आपको देखने को मिलेगा। तो चलिए आज यहाँ पे हम लोग प्रश्न सॉल्व करते हैं रामरेखा धाम का। लगभग 30 प्रश्न आपको यहाँ पे देखने को मिलेगा और इस प्रश्न को देखने के बाद आपको एक आइडिया आ जाएगा कि हाँ, इस चैप्टर से किस किस तरह के प्रश्न बनाए जा सकते हैं। तो चलिए देर ना करते हुए देखते हैं कि पहला प्रश्न क्या पूछा गया है। पहला प्रश्न पूछता है, रामरेखा धाम निबंध कर लेखक के है? कर्मदयाल, किरण बाला मिश्र, रामजीत सेनापति और शशि प्रकाश। तो हमने जाना थी कि के लिखे रामजीत सेनापति। अगला प्रश्न है, रामरेखा धाम झारखंड राज्य कर कौन जिला में है? गुमला, सिमडेगा, लोहरदगा, जलडेगा। तो ये कहा कौन आंसर कर हो जाए? सिमडेगा, यानी कि ऑप्शन बी। अगला प्रश्न है, रामरेखा धाम कौन नदी कर अर्रा में स्थित है? माइंड मैप जखन रौरे मन के पढ़ात रही से अभी बता रही, एक ही लाइन में बहुत सारा प्रश्न बन सकेला, जेकर में से कुछ प्रश्न रौरे मन के यहाँ देखेले मिलत है। कोयल नदी, कारो नदी, दामोदर नदी और शंख नदी। तो एकर आंसर हो जाए शंख नदी। सिमडेगा स्थित रामरेखा मेला कौन बेरा लागेला? अक्षय तृतीया, कार्तिक पुन्नी, अगहन और माघ महीना। तो यहाँ पे कार्तिक पूर्णिमा कर उल्लेख 2-3 जगह निबंध में हो ही रहे, तो हम कही भी रही कि इकर से प्रश्न पूछल जाए और यहाँ प्रश्न बन सकेला। तो ई तरी प्रश्न हमनी देखली कि इकर से भी बनलक। रामरेखा धाम निबंध में बताओ, रामरेखा में मान्यता अनुसार के मन गुफा में एक वर्षा काल बिता रहे हैं। तो के मन एक वर्षा काल रामरेखा में बिता रहे हैं? राम, लक्ष्मण, सीता या सौभे। तो सौभे यहाँ का कह रहे हैं, एक वर्षा साल के बिता रहे हैं। ओकर बाद अगला प्रश्न है, मान्यता के अनुसार राम जखन रामरेखा पहाड़ में रहे लागल तो हिया का लुकल रहे, यानी कि पहाड़ भीतरे का लुकल रहे जेके उ बान मार के निकलाए रहे? पानी, सोना, राकस, खजाना। तो का लुकल रहे? पानी लुकल रहे, जेके वरुण बान मार के उ हुआ से गंगा जल के निकलाले। केकर कहल पहे राम बान मार के चट्टान से गंगा जल निकलाले? आपन मने, अपने मने, सीता, लक्ष्मण या रावण। तो लक्ष्मण कर कहल से उ जे है बान मार रहे और उकर बादे उ चट्टान से गंगा जल निकललक। से ले कहली कि माइंड मैप रौरे मने पढ़बा तो माइंड मैप से लगभग 80 टू 90% क्वेश्चन जो है वो डायरेक्टली हिट कर जाएला, बन जाएला और बाकी कुछ statement based question रहेला, से कर ले तो रौरे मन के कहानी पढ़ के पढ़ी। हम बार बार कहती कहानी पढ़ना बहुत जरूरी है, किताब से कहानी पढ़ना बहुत जरूरी है। ये रिविजन कर एक तरीका है कि माइंड मैप और जो क्वेश्चन रौरे मन के बता थी, इसी से मिलता जुलता क्वेश्चन जो है डायरेक्ट यही क्वेश्चन रौरे मन के एग्जाम में देखेला नहीं मिली, हो सकेला थोड़ा घुमाए फिराए के एग्जाम में देखेले मिली, लेकिन इकरे आसपास रौरे मन के क्वेश्चन देखेले मिली। और अगर ई क्वेश्चन के बनाए रहा तो हुआ जे क्वेश्चन मिली उनके बनाए में आसानी हुई। राम का बाण मार के चट्टान से लुकल गंगा जल के निकला है? अरुण बाण, वरुण बाण, संबंध शब्द बंधी बाण और अग्नि बाण। तो का बाण हुई? वरुण बाण। चट्टान से निकलल जल कुंड ले का नाम है? धनुष कुंड, गंगा कुंड, दुयो ए और बी और जल कुंड। तो इकर दोनों नाम रहे, धनुष कुंड भी और गंगा कुंड भी। धनुष कुंड या गंगा कुंड के कौन आकार कर आहे? तीर आकार, धनुष आकार, गोलैया आकार, चरकोनिया आकार। तो के तरी रहे? धनुष आकार का, सेले तो इकर नाम एगो पड़लक धनुष कुंड। फिर अगला प्रश्न है, रामरेखा धाम स्थित इकर अंगना में का भेटायला? गुप्त गंगा, अच्छीवर गच्छ, ए और बी दुयो। तो ए और बी का भेटायला दुयो। माइंड मैप अगर रौरे मने देख होबा वीडियो तो जाना होबा हर लाइन से सवाल बन है और उके 2-4 मिनट में रौरे मने रिवाइज कर सकाला। श्री राम गुफा कर भीतरे और कौन कौन देवता मनकर पूजा होवेला? शिव जी, राधा कृष्ण, जगन्नाथ महाप्रभु, सौभे। तो देखा रिवीजन करेले उतना बड़का किताब के का जरूरी है, माइंड मैप से थोड़ा बहुत रिवीजन करा और इतना इतना सवाल बनत है तो हो सकेला एग्जाम में जे आवी सवाल से भी उकर से बनिए जाए। और एक दूगो जे नहीं बनी से किताब में रिवीजन करबा तो उतना टाइम लग जाए तो कि है ना टाइम मतलब उकर में पूरा कंप्लीट करने में बहुत लंबा टाइम हुआ लग जाए, तो उकर में रिवाइज करना थोड़ा सा मुश्किल होएला। अखंड कीर्तन संगे केकर मूर्ति निकलाए के बेदी झुलुआ झुलाए जायला? सीताराम, राधा कृष्ण, दुयो ए और बी और केकरो नहीं। तो केकर झुला जायला? राधा कृष्ण कर। ओकर बाद है, रामरेखा धाम के मिथक मानिक पाछे का कारण आहे? रामचरित मानस में रामरेखा का वर्णन नहीं भेटायला, वाल्मीकि रामायण में रामरेखा धाम का वर्णन नहीं भेटायला, ए और बी दुयो, तो दुयो है। दुयो कर कारण बहुत सारा आदमी मन माने रहे कि ई जे बात है के से मिथक है के, क्योंकि रामचरित मानस या वाल्मीकि रामायण जे भी है सेकर में रामरेखा धाम का उल्लेख नहीं हुई है। अब अगला प्रश्न देखा थी, प्रश्न नंबर 16 है, अपन 14 बरिस कर वनवास बेरा राम कौन जंगल में घूम रहे? दंडकारण्य, दंडकवन, अक्षयवन और सौभे। तो अलग अलग नाम रहे इकर, तो इकर में सौभे हो जाए। रामचरितमानस और वाल्मीकि रामायण में कौन रूप कर ग्रंथ के? महाकाव्य, महाकथा, कहानी और उपन्यास। तो कौन टाइप कर काव्य है के? महाकाव्य। कहाँ जाइक बेरा भगवान रामरेखा धाम ने रुक रहे? चित्रकूट, दंडकारण्य और लंका और अयोध्या। तो दंडकारण्य से जखन गुजरत रहे से बेरा रामरेखा में आए रहे, ऐसा लिखल रहे। रामरेखा धाम ले मान्यता के अनुसार केकर बस बग स्थान मानल जायला? वध स्थान है, मतलब केकर वध करल जा रहे से के पूछल जाए। बाली कर, रावण कर, शंभुक कर और खरदूषण कर। तो केकर अथी हियां वध हो रहे मानल जाएला? शंभुक कर। भगवान राम रामरेखा कई बेरा आए रहे? तो हियां कंफ्यूजन है। देखा, कोई कोई माने ना कि एक बेरा है, लेकिन निबंधकार हियां बता रहे हैं कि अगर शंभुक वध के हमनी सही मानब तो हियां भगवान राम एक बार एकला आए रहा और एक बार सीता और लक्ष्मण कर संगे आए रहे। तो दुइयो के इकर में आंसर माइन के चल सकीला, थोड़ा सा ही कंफ्यूजन वाला हो सकेला। हियां हम दो आंसर लेवत ही। सीता हरण कौन ठाव हो रहे? चित्रकूट, पंचवटी, रामरेखा और दंडकार्य। तो इकर जे अथी हो रहे, कहाँ से हो रहे? पंचवटी से हो रहे। कोई कोई एहो माने ना कि रामरेखा से इकर हरण हो रहे, लेकिन ये बात का खंडन निबंधकार रामजीत सेनापति अपन निबंधे में कर दे हैं। पंचवटी सीता माई कर हरण हो रहे कौन नदी कर अर्रा? गंगा, गोदावरी, ब्रह्मपुत्र और गंडक। तो कौन नदी के किनारे है? गोदावरी कर किनारे। मान्यता अनुसार रामरेखा धाम कौन मुनि कर डेरा मानल जायला? सुतीक्ष्ण मुनि, सरभंग मुनि, अगस्त मुनि कर गुरु भाई देवल सौभ कर। तो ई तरी इकर आंसर हो जाए देवल सौभ कर। अगला है, रामरेखा कर दर्शन करे लागिन कौन कौन राज्य से आवे ना? बिहार, उड़ीसा, छत्तीसगढ़ और देवल सभे। तो हिया भी का हो जाए आंसर? देवल सभे हो जाए। अगला प्रश्न है 25 नंबर, कार्तिक पुनि के रामरेखा धाम कई दिनक मेला लागेला? तो 2 दिन, 3 दिन, 4 दिन और 5 दिन। तो हिया कई दिन का मेला लागेला? 3 दिन। रामरेखा कर पूर्ण नाम का रहे? रामरेखा, रामरेखा, रेखा राम, रामलता और लक्ष्मण रेखा। तो का नाम रहे? राम लता। फिर बाद में इनका नाम रामरेखा हो गया। 27वां प्रश्न है, सबसे पहले कौन जाइत कर मनुख मन हिया कार्तिक पुनि में नहाय के पूजा पाठ करत रहे? लोहरा मन, उराव मन, खड़िया मन, हिंदू मन। तो के मन करे ना? खड़िया मन। ई भी माइंड मैप में, मतलब किताब में लिखले रहे सबे चीज। लगभग यहाँ हम कहत ही 80 से 90% चीज माइंड मैप में रौरे के मिल जाए। खाली 5 मिनट के रिवाइज करबा और ओकर बाद ई क्वेश्चन बनाना। तीसों कर तीसों प्रश्न बनी। एक हो सकेला डायरेक्टली नहीं बनी, इनडायरेक्टली तो बनबे करी, लेकिन डायरेक्टली हिया 30 गो में से 28 29 गो क्वेश्चन माइंड मैप से ही बन जाए। मतलब माइंड मैप पढ़ के जाबा तो है ना, किताब जे है ऊपर से रिवीजन करे कर आवश्यकता नहीं पड़ी। अगला है, कौन राजा रामरेखा हाथ में लेलक और धाम का प्रबंधन करलक? वीरू राजा, धीरू राजा, नीरू राजा और सिरू राजा। तो एकर आंसर हो जाए वीरू राजा। कौन राजा कमेटी बनाए के विकास और पूजा पाठ ले विचार कर ले? फनी मुकुट राय, टिकैत धनुर्जय सिंह, अर्जुन टिकैत सिंह, मेमार्जुन उदय नाथ। तो एकर आंसर हो टिकैत धनुर्जय सिंह देव। अगला प्रश्न है, 30वां और अंतिमवा प्रश्न है, राजा टिकैत धनुर्जय सिंह देव कर बेरा में रामरेखा धाम कर प्रबंध के देखले रहे? के देखले रहे? बाबा जयराम, बाबा रघुरा सुखराम, बाबा रामदेव और बाबा बलराम। तो एकर आंसर हो जाए बाबा जय राम। तो ई तरी ई जे है हमने 30 प्रश्न के सॉल्व कर ली। और ई जे प्रश्न है रौरमन के, फिर से हम कह ली कि कहाँ रौरमन के मिली, तो ई हमने कर ऐप में मिली। ऐप में जाके डाउनलोड करवा। जैसे कि यहाँ अगर दिखत हुई तो ई तो छोट दिखत है, हमने के नज़दीक में जाके दिखा थी। देखा, इस तरह से ऐप रोरे मन कर खुली। हिया रोरे मने जाबा ई बुक में। ई बुक में जाबा तो ई बुक में जितना हुई सब चीज रोरे मन के दिखी। या रोरे मन जे है हिया एगो सेक्शन है ई बुक कर, हिया भी रोरे मन जाबा तो ई बुक कर सेक्शन में जाबा और ऑल कोर्स देखबा तो भी ई बुक रोरे मन के मिल जाए। अब यहाँ जे नागपुरी व्याकरण है, रोरे मने हिया जे है व्यू कंटेंट देखबा तो नागपुरी व्याकरण कर भीतरे जे है। नागपुरी व्याकरण कर क्लास नोट्स मिली और ओकर विषय सूची। सबसे पहले कोई भी नोट्स के रउरे मने लेबा तो विषय सूची के जरूर देख लेबा कि इकर में आखिर में का का है। और जब का है पता चल जाए, तभी पूरा नोट्स के रउरे मन के लेवे के। ओकर बादे रउरे मन के अगर आवश्यकता है तो उ नोट्स के ले सकाला। यह तरी माइंड मैप कर जे है उ दूसरा सेक्शन में हमनी के मिलेला। अभी हियाँ भी व्यू कंटेंट में जाबा तो व्यू कंटेंट में हियाँ जे है रउरे मन के टेस्ट वीडियो और नोट्स मिली। तो ई टेस्ट तो ऐसे नहीं है, एखन ई ऐसे डालल जाए है, टेस्ट नहीं है के। हियाँ रउरे मन के मिले व्यू, व्यू और व्यू। तो हियाँ विषय सूची रउरे मन देख लेबा कि माइंड मैप में कौन कौन सा चीज है। फिर विषय सूची मंजर भाग 2 में रउरे मन देख लेबा कि कौन कौन सा चीज है। फिर हियाँ अगर मन करी तो माइंड मैप रउरे मन लई सकेला और एमसीक्यू जे एखन रउरे मन के बना ली उ सबसे लास्ट में है, इके रउरे मन हियाँ से बना सकेला। तो हियाँ से क्वेश्चन डाउनलोड कर लेबा, मतलब हियाँ देख लेबा क्वेश्चन और उके हियाँ से क्वेश्चन रउरे मन बनाए के वीडियो तो देखता है, तनी सुन अंदाज कर लेबा कि कतना बनत है, कतना नहीं बनत है। तो ई तरी रउरे हियाँ देख सकेला। एखन हियाँ डिस्काउंटेड रेट जे है 51 रुपया माइंड मैप का दिखाथे। आइज अगर वीडियो के रउरे मन देखा था 25, इसके तारीख है के 25 तारीख है के ना, तो 25 तारीख के अगर रउरे मने देखा था तो ई जे है रउरे मन के 51 रुपया में मिली। बादे इकर जे दाम है से बढ़ जाए, काहे कि ई के बनाई में बहुत मेहनत लागेला। पेड एक तरह से सॉफ्टवेयर के से ले हमने इकर में है ना कोई डिस्काउंट बहुत ज़्यादा नहीं दे सकीला लंबा टाइम में। रउरे मने लगातार हमनी कर ऐप से जुड़ल है और वीडियो के अंत तक देखा ला, तो से ले हियाँ हमनी प्रयास करी कि जे टेलीग्राम में जुड़ल है या जे रेगुलर हमनी कर एक तरह से कह सकीला स्टूडेंट है के से के शुरुआती कम से कम दिनों में डिस्काउंटेड रेट में ई जे नोट्स है से मिल जाए। मिले नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए जय हिंद।